रतिया सुतल रही नीन में चोलिया चूहा कटले बा। रतिया सुतल रही नीन में चोलिया चूहा कटले बा। भीतर घुसल बा मोए चूसल बा, भीतर घुसल बा मोए चूसल बा, मोड़ा उठावा के कटले बा। रतिया सुतल रही नीन में चोलिया चूहा कटले बा। रतिया सुतल रही नीन में चोलिया चूहा कटले बा। भीतर घुसल बा मोए चूसल बा, भीतर घुसल बा मोए चूसल बा, मोड़ा उठावा के कटले बा। रतिया सुतल रही नीन में चोलिया चूहा कटले बा। चोलिया चूहा कटले बा। रतिया सुतल रही नीन में चोलिया चूहा डीजे संदीप बाबू की कोलिया संदीप बाबू की चोलिया चूहा कटले बा। आधे रहे यार के सुन दिहल हो, बेतिया न मोतिहारी के रहे किनल हो। आधे रहे यार के सुन दिहल हो। आधे भइल बाटे माथा हमारो पे सखी लागे हमारा यौरी हमर पेटा चटले बा। रतिया सुतल रही नीन में चोलिया चूहा कटले बा। रतिया सुतल रही नीन में चोलिया चूहा कटले बा। डीजे संदीप बाबू की कोलिया संदीप बाबू की दिया संतोष निगरदी हो रोल दुआरा प सुन सुतल हो। उठनी त हम देखनी रहे दिया बुतल हो। दिया संतोष निगरदी हो रोल दुआरा प सुन सुतल हो। सहाया के निचाले झपले बा। देवरा माधव मुरारिनु ओकरा के हकले बा। रतिया सुतल रहनी नीन में चोलिया चूहा कटले बा। भीतर घुसल बा मोए चूसल बा, मोड़ा उठावा के कटले बा। रतिया सुतल रही नीन में चोलिया चूहा कटले बा। मुरारी रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।